हे मीरा। का हो मम्मी? बबनी हम जा तनी मालिक साहब के काम करे, तू ठीक से रहिए घर। ए मम्मी हम चले। हे बबनी देखो ठंडा कितना बा, जा आराम से बिछौना में सूत ना तो ठंडा लग जाए, तबीयत खराब हो जाए। ना मम्मी हम चले। बात माना बेटी, घर ही रह। चलो मम्मी हम चलतनी। ना मन ठीक बा, चलो ना मन चलो। ठंडी देखा तर कितना बा। जॉकेट बाजार से सस्ता बा, सब माल नेपाल के ह। जॉकेट ले ली, जॉकेट नया नया वैरायटी बा, कुली सब माल नेपाल के ह, सस्ता में। जॉकेट ले ली बहुनी खातिर। ए मम्मी हम इतना जान पड़ता, हमार जॉकेट नहीं खे, एगो जॉकेट किन देना। ए बाबू बा है जैकेट बा। चाची एक दाम का पूछता नहीं, मात्र 500 रुपया में रोक दे दे। जब कहीं किने बहरी दुकान में तो 1000 2000 कहियो सन। ए बबनी अपना बजरिए पर नाव का दुकानिया खुलल बा ना, उनमें बड़ा बढ़िया बढ़िया स्वेटर मिलेला, उनमें से तहरा के किन दे। ई तनको सुंदर नहीं है। चल ठीक महंगा आदमी पैसा नहीं खिया, कदर इस बार जॉकेट में खराब बा। पूजा ए बबनी है ना तो। हां बोली बाबूजी। रे बबनी ई स्वेटरवा पहिन लो, इतना ठंडी पड़ता। बाबूजी हम पुराना स्वेटर ना पहने, हमरा नया डिजाइन के स्वेटर खरीद के लिए आए। रे बबनी हई पिछले साल उ स्वेटरवा खरीदाई रे, एगो सीजन पहले बड़ू आ कहतर पुरान हो गई। बाबूजी नया स्वेटर खरीद के लिए आए तबे पहने, पुराना स्वेटर ना पहने। ए बाबूजी जब कहते नया खरीदे के तो नया काहे ना खरीद दे। ठीक बा, ना पहनी तो नया खरीदने के पड़ी। ठीक है ए बबनी, अरे इतना ठंड में अपना बेटी के बिना स्वेटर के लेके आइल बड़ू, देखो तो काम तो बिया। कहा कि मालिक तो स्वेटर की नहीं के बाद ना कापत बिया, तू कहता रु कि नहीं के बा। रुक अभी आओ तक। हेलो बोल हे पहिन ली, काहे से पूजवा एकरा के पहनत नहीं के, ओकरा के नया खरीद ले। ठीक बा। तुम्हें जब बैठा कि हम काम कर रहे। ए भैया भैया का रे? हमार स्वेटरो देख लो। ना रे लागत है जे पापा कहीं कचरा में फेंक देले बाने। ना रे हौ देख, लांजानवा के लइकिया तो स्वेटरवा पहन ले बिया। रे मिरवा आज से जितना हमरा देह पर के कपड़ा उतारल बा आज से सब ते ही पहनी है। का हो भैया? बेटी मीरा यहाँ लोग अमीर आदमी है, कुछ बोल सकता नहीं। यहाँ लोग के बात पे बुरा मत मानो। बैठा जा, भी हमरा पोछा लगाओ के बाकी बाटे। ठीक बा मैं जा। हाँ बैठा। मिरवा कमाई पोछा मारत लिया। चल तनी फ्रिज में जमल बर्फ बाटे, ले चल के ओकरा बाल्टिया में डाल देता। अब मजा आई। अरे बाप रे, कितना ठंडा पानी बाटे। हम तो गर्म पानी में रखले रहनी, ठंडा हो गई तो गर्म रख। अरे रंजना के गति घर में पोछा मारले बड़ू, फिर से चल के मार। हे मालकिन ठीक से तो मरले बानी। ठीक से नहीं मरले, चल के फिर से मार। अच्छा ठीक बात, चल चलिए मालकिन। चलो तनी हमू माई के साथ पोछा मारे, माई कोब ले मरी। ए मालकिन ई का करतनी लोग? चुप, अच्छा से पोछा लगा, अच्छा से पोछा नहीं लगा।
गईले भाई मालकिन इतना हमरा के परेशान करो तनी दोबारा ते बेरा पोछा मारवा तनी ओकरा तो हम पोछा मार देता नहीं ना बेटी रहो हम पोछ देतनी ना मैं एकदम मार देता नहीं हम तुम बड़ा जिद करेले हर काम का जय बनो पानी बड़ा ठंडा बा दो हम पोछा तनी ना मैं एकदम मार देता नहीं हटाओ सारी मिरवा आज हमार उ स्वेटर पहन ले रसिया जो ओकरा इतना हिम्मत आज तो ओकरा के हम मजा सिखावत मालिक काम हो गइल हमनी के जाता नहीं से ठीक बा चलो हां ले लो अरे ये मम्मी देखो हमर दुपट्टा भीज गइल बा कैसे भीज गइल बा हां बबली ठीक है भीज गइल हमरा के बुझाता कि मालकिन के सब काम अच्छा छोड़ो कोनो बात नहीं कि चलो घरे सुखा निकल जाए ठीक है मैं चलो ए भैया मालूम बा उनका दुपट्टा तो हम ही भिजैले रहनी बहुत अच्छा कोई लिया ऐसा का आदमी के सबके करे के चाहिए हां है? तोरा शर्म नहीं क्या हो एगो गरीब लड़की के ओढ़नी भिजा के कहत रह कि हम भिजोनिया बहुत तीर मार लेल बड़ू तू कहत रह कि बहुत अच्छा काम कइल बड़ी एकरा के समझावे के चाही तो ओकरा के औरी बढ़ावा देता रहो आ ते ओकरा देख के जलत लिया हैं वो गरीब भले उ बड़े सन लेकिन मेहनत मजदूरी करके खाए वाला बड़े सन आ तहनी के का बा तहनी के त बाप के कमाई खाए के बा आ घमंड ही घमंड तहनी के अंदर बा जी बहुत भारी हमरा से गलती हो गई हमरा के माफ कर दी रहुआ माफी हमरा से ना गलती ओकनी के संगे कइले बड़ा सन ओकनी से तहनी के माफी मांगो सन हे मीरा हे रंजना है ना बोलो कहां चली मैं चल कहाँ मालिक ये रंजना ये मीरा हमरा से बहुत भारी गलती हो गई बाटे हमरा के माफ कर दो लोगी तारा लोग के दुपट्टा हम ये भिजौले रहनी है पानी से बात नहीं की मालकिन रउआ तो हमरा बेटी खानी बानी रउआ माफी मत मांगी हमनी से हां मालकिन हमरा के माफ करल बानी हमरा के माफ कर देला लोगी न रुका लोगी हम आवता नहीं हल्ली जैकेट लोग पहन ले पहली पैसा बबनी के स्वेटर खरीद ले ठीक बा मालकिन ठीक बजा भोजपुरी भाई लोग के प्रणाम भाई जैसे हमने के वीडियो बनौनी आसन गरीब के ठंडी अमीर के ठंड यानी कि गरीब आदमी के ठंड में के तो ठिठुर के रहता अमीर आदमी के तरह ओकर मजाक उड़ावता ये हमने के वीडियो में देखौनी आसन देखी अगर केहू अमीर बा तो गरीब के मजाक ना उड़ावे के चाहिए ओकरा के हेल्प करे के चाहिए कंबल होके तो कंबल बाटी स्वेटर होके तो स्वेटर बाटी अगर होगा वैसे सक्षम बनी हमने के मेन बनावे के मकसद ये रहा कि गरीब के कबो भी मजाक उड़ावे के ना चाहिए जय जवान जय किसान।